we say we're talking. If we're not talking, when you ask me, no, we're not talking. I'm saying we are talking right now. We're talking, and we're talking at the request of Iran, backed by Saudi Arabia, backed by UAE, and backed by Qatar in particular, but others also. Many countries called, the leaders of many, I'm friendly with a lot of them. And they all wanted to give this a last chance. This is a last chance. This is not something that, if it doesn't happen, this is a last chance for them to sign a good document. Yeah, please. Mr. President, New York City Mayor Zohran Mamdani is required. अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप हिकु भेरो ॿीहर ईरान खां सरेंडर करण जो मुतालबो करे छॾियो। अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप चयो आहे त सऊदी अरब, यूएई ऐं कतर समेत ॿियनि मुल्कनि जी तरफ़ ईरान सां ॻाल्हियूं जारी आहिनि। सुठो मुआहिदो करण लाइ ईरान वटि आख़िरी मौक़ो आहे। ईरान मुआहिदो न कयो त खेसि तबाहीअ खे मुंहुं ॾियणो पवंदो। अमेरिकी सेनेट काम चयो आहे त ईरान जे बहरी नाकाबंदी जारी आहे। 44 बहरी जहाज़नि खे वापसि मोटायो वियो आहे, कुझु खे नाकारा बणायो आहे। ईरान जंग वधाइण जो ख़्वाहिशमंद नाहे, सरहदनि जो दिफ़ा जारी रखंदो। तेहरान खे अहिड़ो मुआशिरो क़ाइमु करण ते कमु करणु घुर्जे जेको दुश्मन खे मुदाख़लत ऐं विरहाङो पैदा करण जो मौक़ो न ॾिए। ईरानी सदर मसूद पज़ेश्कियान चयो आहे त इख़्तिलाफ़नि जो ख़ात्मो परॾेही मुदाख़लत वारनि इम्काननि खे घटि कंदो। अहिड़ो मुआशिरो ठाहिणो आहे जेको दुश्मन खे ईरानी समाज खे विरहाइण या तबाह करण जो मौक़ो न ॾिए। इस्तीफ़ा न ॾींदसि, मुल्क लाइ कमु कंदो रहंदसि। अमेरिकी शर्तनि ते आबन हरमुज़ न खुलंदो। ईरान पंहिंजे मौक़िफ़ ते क़ाइमु आहे। अमेरिकी नाकाबंदी जारी रही त नतीजा ख़तरनाक निकिरी सघनि था। ईरान जे सुप्रीम लीडर आयतुल्ला खामनई जे सीनियर सलाहकार मेजर जनरल मोहसिन रज़ाई चयो आहे त ईरान अमेरिकी नाकाबंदीअ खे वधीक बर्दाश्त न कंदो। नाकाबंदीअ ते अमेरिकी बहरिया ऐं फ़ौज खे नतीजा भोगणा पवंदा। तेहरान आबन हरमुज़ मां कंहिं बि मुतबादिल रस्ते जी इजाज़त न ॾींदो ऐं न ई क़बूल कंदो। आबन हरमुज़ ईरान जे वार्निंग ते जहाज़ वापसि मोटी रहिया आहिनि। नवां सूबा एजेंडा ते नाहिन ऐं ना ई आइन में का खोट आहे। खोट निज़ाम में न पर असां में आहे। असां आइन ते अमल नाहे कयो। आइन ऐं निज़ाम ते सचाई सां अमल कंदासीं त निज़ाम डिलीवर कंदो। वज़ीर आज़म जे सलाहकार राणा सनाउल्ला चयो आहे त असां आइन जी भञकड़ी कयूं ऐं निज़ाम खे जकड़ियल रखूं त ही कमु कीअं थींदो। ही सिस्टम अधु सदी कामयाब रहियो आहे, अॻिते बि कामयाब रहंदो। आज़ाद कश्मीर जी चूंड शफ़ाफ थी आहे। चूंड अमल मुकमिल थियण बाद पीपल्स पार्टी बि नतीजा तस्लीम करे वठंदी। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जी सदारत हेठि तालीम खाते बाबति अहम इजलास। तालीम वारे वज़ीर सैयद सरदार शाह इजलास खे ब्रीफिंग ॾींदे ॿुधायो त 6 ज़िलनि में फ्रेम्स लाइ तदरीसी ऐं गैर तदरीसी अमले जी रजिस्ट्रेशन मुकमिल थी वई आहे। मुराद अली शाह चयो त सिंध जे 6 ज़िलनि में तालीमी इदारनि अंदरि फ्रेम्स जी बाक़ाइदा शुरूआत थी वेंदी। फ्रेम्स सां स्कूल में शफ़ाफ़ियत, एहतिसाब ऐं निगरानीअ खे हथी मिलंदी। केपी जे इलाइक़े लकी मरवत में सिक्योरिटी फोर्सिस जो ऑपरेशन। केतिराई ख़ारजी जहनुम भेड़ा सिक्योरिटी ज़रियनि मौजूद फोर्सिस गुजी इतला ते लकी मरवत में ऑपरेशन कयो वियो, जंहिं दौरान दहशतगर्दनि जे थाकनि खे निशानो बणायो वियो। ऑपरेशन दौरान केतिराई ख़ारजी दहशतगर्द मारिजी विया ऐं संदन थाक तबाह कया विया। सिंध समेत समूरे मुल्क में पुलिस जे शहीदनि जो ॾियारो अॼु मल्हायो पियो वञे। सिंध जे मुख़्तलिफ़ शहर ऑफिसरनि ऐं जवाननि जे शहीदनि जी मज़ार ते हाज़िरियूं, गुलनि जूं चादरूं रखी सलामियूं ॾिनियूं। सदर आसिफ ज़रदारी, वज़ीर आज़म शहबाज शरीफ, घरू वज़ीर मोहसिन नक़वी, पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं ॿियनि पारां पुलिस जे शहीदनि खे भेटा पेश। सदर आसिफ ज़रदारी चयो त पुलिस मासूम जाननि जे तहफ़ुज़ लाइ पुलिस जूं कुर्बानियूं साराह जोॻियूं आहिनि। वज़ीर आज़म शहबाज शरीफ चयो त पुलिस जा शहीद क़ौम जो फ़ख़्रु आहिनि। घरू वज़ीर मोहसिन नक़वी चयो त वतन लाइ पुलिस जूं कुर्बानियूं विसारण जोॻियूं न आहिनि। बिलावल भुट्टो ज़रदारी चयो त दहशतगर्दी ख़िलाफ़ वेड़ में पुलिस पहिरीं सफ़ में रही आहे।
सिंध समेत समूरे मुल्क में करबला जे शहीदनि जी याद में अज़ादारी जारी। हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम संदसि जानसारनि जी याद में निकितल 40 जा मातमी जलूस मंज़िल तरफ़ रवां दवां। कराची, हैदराबाद, मीरपुर ख़ास, शहीद बेनज़ीराबाद, सखर ऐं लाड़काने डिवीज़न जे मुख़्तलिफ़ शहरनि में निकितल जलूसनि जो सफ़र जारी। कराची में मरकज़ी मातमी जलूस लाइ 5000 खां वधीक एहलकार मुक़रर। सूबे जे ॿियनि शहरनि में बि सिक्योरिटीअ जा इंतिहाई सख़्त इंतज़ाम थियल। सिंध आबादगार बोर्ड जलालपुर कैनाल ते लाॻीतो कम जारी रखण ते ॻणती ज़ाहिर करे छॾी। जलालपुर कैनाल जे तामीरी फौरी तौर रोकी कैनाल रिथा रद्द करण जो मुतालबो। सिंध आबादगार बोर्ड जो इजलास महमूद नवाज़ शाह जी सदारत हेठि हैदराबाद में थियो। सिंध आबादगार बोर्ड चयो त जलालपुर कैनाल रिथा 116 किलोमीटर डिघी आहे, जंहिं मां 1,72,000 एकड़ ज़मीन आबाद थींदी। वाधू ज़मीन खे आबाद करण लाइ पाणी किथां ईंदो कुझु बि नाहे ॿुधायो वियो। सिंध जा बि ख़दशा ख़तम नाहिनि थिया। जलालपुर कैनाल रिथा क़बूल नाहे। टंडो मोहम्मद खान जे इलाइक़े बुलड़ी शाह करीम भरसा ज़रई ज़मीन मां हिकु शख़्स जो तशद्दुद थियल लाश हथायो आहे। मक़तूल जी सुञाणप जनहाण सूमरो वासी नूर मोहम्मद उर्फ़ मामा नूरो सूमरो जे नाले सां कई वई। लाश अस्पताल मुंतक़िल कई वई आहे। पुलिस चयो आहे त मामले जी जांच करे रहिया आहियूं। मेहड़ में 4 ॾींहं अॻु स्कूल वेंदे मुबैना तौरु अगवा थियल 3 शागिर्दियाणियुनि खे अदालत में पेश कयो वियो। शागिर्दियाणी रोशनी, फातिमा ऐं तंजीला खे पुलिस अदालत में पेश कयो। पुलिस पारां गिरफ़्तार मुख्य जवाबदार ज़ेन महर खे अदालत में पेश कयो वियो। शागिर्दियाणियुनि अदालत में बयानु ॾींदे चयो त कंहिं बि अगवा नाहे कयो। मर्ज़ीअ सां हैदराबाद ऐं बाद में मीरपुर वयूंसीं। अदालत टिनी छोकिरियुनि जा बयान बाद वारसनि हवाले करे छॾियो। केस में जवाबदार ॼाणायल ज़ेन महर खे बि ज़मानत ते आज़ाद करे छॾियो। अंडानी बारानी काठा गड करना मेरे बच्चे गिनदा काठा ले पापा ना इन बारे में लोकर गिंदे ना के लोकर डे में लोकर कोन ने आज में बजने मिलाते पे बदले आज बेची सकते समझे में को अकेले में नरबो लोकर डे ये आशिक मवाली सरवर कंबरानी मैं कुछ जाचो था बजाने आदमी लोग बजाने अब्दुल नबी छुड़वा गया मैं को आज छोड़े अपने हाथ ला। कक्कड़ वेझो थरड़ी जादू शहीद पुलिस मुबैना तो 300 रुपया रिश्वत न ॾियण ते गुल बबुरवासी पीरसन पोरेत खे गॾा गाॾे सां ॿधी छॾियो। पुलिस पोरेत खे काठ सां भरियल गॾा गाॾे सां हथ पेर ॿधी थाणे अंदरि विहारे छॾियो। पोरेत जे गॾा गाॾे सां ॿधल हुअण वारी वीडियो वायरल थी वई। पोरेत चयो आहे त मिसकीन आहियां, काठियूं करे घर जो गुज़र सफ़र कंदो आहियां। पुलिस जे वॾे मुंशी सरवर कंबराणी ऐं आशिक बबुर रिश्वत न ॾियण ते तशद्दुद करे गाॾे सां ॿधो। कुंडरी में जमायत इस्लामी जे महांगाई खिलाफ़ रैली। कारकुननि पारां महांगाई ते ज़ाब्तो आणण जो मुतालबो। अॻवाननि चयो त हुकूमत ग़रीबनि मथां रोज़ानी पेट्रोल पंप बम केराए रही आहे। ग़रीबनि वटि हाणे खाधो खाइण जेतिरी बि सघ नाहे रही। महांगाई ते ज़ाब्तो आंदो वञे। ऐं टंडो मोहम्मद खान म्यूनिसिपल कमेटी जे मुलाज़िमनि जो पघारनि में कटौती ख़िलाफ़ एहतजाज। म्यूनिसिपल मुलाज़िमनि पघारनि में कटौती ख़िलाफ़ एहतजाज कयो। मुलाज़िमनि चयो आहे त 2 सालनि खां मुसलसल वधियल पघार न ॾिनी पई वञे, वरी मथां पघारनि में कटौती कई वई आहे। मुकमिल पघारूं न ॾिनियूं वयूं त एहतजाज जो दाइरो वधायो वेंदो।